ए भैया चले ते अब हमार दुकान। एकदम चलाइए, आप ही तो हैं। आ देखिए एगो हमारा दुख सुनिए। एगो लड़का पटाए थे, समझे? अच्छा। वो धोखेबाज निकला। हम जब फोन कर रहे हैं ना, हाँ, तो कने आरो बतिया रहा है। कैसे? अब फोनमा मिनट मिनट में काट दे रहा है। अच्छा। तो देखिए हम क्या कह रहे हैं। क्या कह रहे हैं? कि हमारा फोनमा काटी रे सोनमा, अरे के कर फोनमा उठाबो ही। ओहो। अरे हमारा फोनमा काटी रे सोनमा, अरे के कर फोनमा उठाबो ही। कि लगा हो कॉलेजिया वाली, अरे छौड़ी के फसाबो ही। अरे लगो हो कॉलेजिया वाली। जरा साथ में आएंगे और कहेंगे हमारा फोनमा काटी रे सोनमा, के कर फोनमा उठाबो ही। अरे हमारा फोनमा काटी रे सोनमा, के कर फोनमा उठाबो ही। कि लगो हो कॉलेजिया वाली, लगो हो कॉलेजिया वाली, छौड़ी के फसाबो। लगो हो कॉलेजिया वाली, छौड़ी के फसाबो। हमारा फोनमा काटी रे सोनमा, के कर फोनमा उठाबो। हमारा फोनमा काटी रे सोनमा, के कर फोनमा। ए धोखा दे ना रहे हो, धोखा दे ना रहे हो। फोनमा एने ओने लगा रहे हो ना, सब देख रहे हैं एने ओने का कर ध्यान। अच्छा दिल से बताइए तो कौन किसको धोखा दिए हैं आप लोग? अच्छा छोड़िए, ये बताइए लड़की धोखेबाज होती है लड़का? अच्छा इधर से पूछते हैं, लड़की धोखेबाज की लड़का? झूठ बोलते हो। हम धोखा दिए किसी को? पूछ लो। ए तोरा धोखा दिलियो हम? ए डर नहीं लगा? तोर कनिया मार तो रे, देख रहो हो हो कर दे तो बजाड़ी अखिन दो। झूठो हो कर भी कारखाना बंद दो तो खोरो सोच समझी हो हो करियो। अच्छा अपन पति सब पर ध्यान रखियो, ठीक? हम जे जे पूछबो करैयो हाँ ना कर लखो काल खाना एकदम खत्म। एकदम ध्यान रखियो। के कर केकरा धोखा मिलना हो? हुने से मिलले तहु कहीं लगो हो कॉलेजिया वाली, छौड़ी के फसाबो। लगो हो कॉलेजिया वाली, छौड़ी के फसाबो। लगो हो कॉलेजिया वाली। गड़ी गड़ी जाए रे, गड़ी गड़ी जाए, तोर कमरिया पर दरिया, गड़ी गड़ी जाए। मास्टर साहब से। लेकिन तुम लोग तो कॉलेज में नहीं पढ़ते हो ना, कहाँ पढ़ते हो? यहाँ के बच्चे यहाँ सिर्फ पढ़ते यहाँ के बच्चे सिर्फ देखने में बच्चे हैं, लाइन मारने में पिछला बुढ़वों से अच्छे हैं। ऐसा बात है क्या? उधर क्या है? अरे वाह, डांसर को बुलाने कह रहे हैं। ये बच्चे नहीं है, नहीं बच्चे हैं, बस दिखते बच्चे हैं। कहा जाता है ना पल्लवी जी कि आजकल के बच्चे बड़ी ऊंची उड़ान रखते हैं। अच्छा, कि आजकल के बच्चे बड़ी ऊंची उड़ान रखते हैं और दूध के दांत टूटते भी नहीं, सीधे लुंगी डांस पर ध्यान रखते हैं। और क्यों ना रखे, कि और क्यों ना रखे। कहा जाता है कि हमारी हंसी का हिसाब कौन रखेगा, हमारे गुनाहों को माफ कर कौन करेगा। अरे भोलेनाथ, इस जिया पानी गांव के तमाम बच्चे को हमेशा सलामत रखना, क्योंकि पल्लवी जी के शादी में लुंगी डांस कौन करेगा। सभी ये पता है, ये जो ड्राम वाला और ये फ्रिज वाला कहानी आया है ना, हाँ हाँ, तब से बियाह करने से डर लगने लग गया है। समझ में आ रहा है। लग रहा है टॉर्च बार बार को पहले देखे। पर आप काहे डर रहे हैं? प्रजाति तो आप ही का है ना। अरे हम आ तो फ्रिजवा वाला कहानियां भूल गए कि लड़कियों से स्टार्ट हुआ, पर लड़कियां काटता था पहले। अरे स्टार्ट हुआ था लेकिन अंत तो आप लोग कर दिए हैं, अंत नहीं अत्यंत कर दिए हैं। अच्छा, तुम लोग को धोखा मिला क्या कभी? तो तुम लोग भी गाओ कि लागो हो कॉलेजिया वाली छौड़ी ने के पटावा, लागो हो कॉलेजिया वाली छौड़ी के पटावा, लागो हो कॉलेजिया वाली। आहा। क्या बात है? आहा। देखो हियो अभी तो चाल चलैया रे, अरे देखो हियो अभी तो चाल चलैया रे, यदि कह देबो तोर मम्मी के तब तो देखाइ छलैया रे, यदि कह देबो तोर मम्मी के तब तो देखाइ छलैया रे, यदि कह देबो तोर मम्मी रैया में चली हम कुछु रे बोलियो मुँहो नहीं उठाबो, रैया में चली हम कुछु रे बोलियो मुँहो नहीं उठाबो, लगा हो कॉलेजिया वाली छौड़ी के फसाबो, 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 लगा हो कॉलेजिया वाली। सबको अपना अपना दूल्हा मिलने वाला है। भगवान करे आपको भी मिल जाए। अच्छा चाची, हम बियाह कर लिए अब। एकदम एकदम इजाजत है। आ देखिए, बहुत कोई हमसे पूछ रहे थे कि आप बियाह काहे न करते हैं। आप बियाह नहीं विवाह कीजिए। हाँ वही बियाह, गांव देहातों में विवाह। अच्छा, मेरी तरफ से आप शादी कर लीजिए। हाँ हाँ, तो ऑन कैमरा बताना चाह रहे हैं, जे जे पूछ रहे हैं, हमार भैया के नौकरी लगता तो हम बियाह कर लो। हाँ, बस एक ही को चीज है, मेरा भाई का नौकरी लग जाए, ओकर बाद हमर बियाह फिक्स हो। भगवान महादेव से प्रार्थना देखो है जल्दी अपन लग जाए। अपन भाई सब के बारे में कोई सोचे है आजकल? हम बहन सोचे न, जब तक ओकर नौकरी न तब तक हमर शादी न। ठीक हो ना? हाँ, गुजारा नहीं छे। लेकिन लेकिन है, की कोई छे हमर भाई के नौकरी नहीं लगते की? आ तो भाईवा के भरोसा ने नौकरी के भरोसा है ना। अरे तो बढ़िया छोकरी लग वो नौकरी करते कि ना। और नहीं ई कह रहल छै कि छोकरी के कोई भरोसा नहीं छै। लग रहल है दिल बड़ी जोर से टूटल है। केकर पति छै हो, हुनको दिल टूटल है, पहले पता कर लियो पहले छलै कि नहीं। तो देखो अच्छा हमर पति अगर मिलते जानो की रंग मिलते। सुना कि अरे की हम बताइयो सखी अरे पियबा के हाल के। ओहो हो हो। अच्छा फेवरेट हीरो कौन सा है, कौन है आप लोग का? कौन? आशीष यादव। आशीष यादव और खेसारी जी, ठीक है, दोनों का नाम बोलते। डबल फेवरेट है। आ कहेंगे कि चला हो आशीष जी के चल गए कि अरे की हम बताइयो सखी अरे पियबा के हाल गए कि चला हो खेसारी जी के चल गए। हाँ साचो की कि टमाटर जैसे। देख रहे राजीव भैया का गाल कितना गोल गोल है। ए देखिए देखिए रुकिए, देखिए राजीव भैया मेरे भैया लगे, ठीक है, लेकिन इहो रंग दुल्हा मिले तो कोनो दिक्कत नहीं की ना। भैया नियर चेहरा ठीक है ना भैया के? नहीं, हम स्पेशल हैं, भगवान अलग बनाए और भगवान से प्रार्थना करते हैं दूसरा ना बनाए। तो आप ये क्या कहना चाहते हैं, आप अच्छे नहीं हैं? नहीं मतलब हम तो अच्छे नहीं हैं, क्योंकि शादीशुदा इंसान कभी अच्छा नहीं होता है। सही बात है ना भैया? भैया अच्छा छोक नहीं रहे ना, आप ये अच्छे हैं ना? हाँ हाँ सही बात है। हुने से पूछो, वो पटिया ठीक करो। वो पटिया नहीं कहेंगे ना, वो आपके पट्टे, वो क्यों कहेंगे? इधर वाले भाई सब बोलेंगे का भाई नीमन बनी जानो हो। भैया अच्छे ना तो कहो कि टमाटर जैसन गाल लाल लाल है मेरा दुल्हा कमाल है, मेरा दुल्हा कमाल। अरे की हम बताइयो सखी पियबा के हाल गे, चलो हो उठा आशीष जी के चल गे। टमाटर जैसन, टमाटर जैसन, टमाटर जैसन गाल लाल लाल है मेरा दुल्हा कमाल है, मेरा दुल्हा कमाल है। ओहो ए बच्चा लोग, कालू का दिल करता है। अच्छा काला चश्मा है क्या किसी के पास? चश्मा है? चश्मा, काला चश्मा है क्या? ये समय ही काला है। इनके पास नहीं है। अरे छोड़िए, चश्मा नहीं है तो बिना चश्मा का कहेंगे। करे करे चश्मा पे करे करे सट के चला बे बुलेट तो करे फटाफट के। रुकिए रुकिए, देखिए चश्मा ले ही आए, आखिर कहीं से भी ले ही आए। क्या बात है, बढ़िया लगे छियो। तो सनी गाओ कि चश्मा लगा के हैंडसम लगा के, डायन से मैं देखो हीरोइन। अच्छा डायन नियर लगे हो ना, लेकिन चश्मा में लग रहा कि कने गिर जाबो कुछ देखबे न करो। और रतिया में चश्मा जब पिन तो ओकरा इहे कहते। अच्छा नहीं कहेंगे तनी एटीट्यूड में, लड़का का एटीट्यूड कैसे होता है, लड़का लोग कैसे चलता है, आप चल के दिखाइए तो। अरे ऐसे चलता है, अरे झुकेगा नहीं। आ कहेंगे कैसे? काले काले चश्मा पे करे करे सट के चला बे बुलेट तो करे फटाफट के। लेके भाग जबो। आ होने से एगो चाची माइकवा दे दम, चाची की रंगा थो कि तोरा सैया चला बकरा बाला। फैशन में रखे जैसे हीरो के बाल के, तोर सैया चला बकरा होला रे। टमाटर जैसन, टमाटर जैसन, टमाटर जैसन गाल लाल लाल है मेरा दुल्हा कमाल। टमाटर जैसन गाल लाल लाल है मेरा दुल्हा कमाल है। क्या बात है? तुम्हारे साथ हो जिंदगी भर, हम तेरे साथ हैं। तुम्हारे साथ हो जिंदगी भर, हम तेरे साथ हैं। हमरा घुमावे उ देवघर बाजार गे, याद नहीं आवे पूरन गाँव यार गे। हमरा घुमावे उ देवघर बाजार गे, याद नहीं आवे पूरन गाँव यार गे। पलवी के मिले शक्ति गुड्डू के प्यार गे। तोरा सैया चला बकार भोलर गे। ए चाची भाभी नानी काकी सब तोनी सब कैसे गइबो कि तोरा सैया चला बेकारा बाला। आप लोग ऐसे ही गाते हैं ना? हाँ देखो कहे छे हाँ, तनी निमन ना कह पारो, हाँ कहे देलो छे। अच्छा छोड़ो, जे जे रंग जे गावे, लेकिन महिला सब से हम लोग गीत सीखते हैं, जानते हैं ना? भोर हरि मंदिर में महिला सब जाके गाती थी, तब ना जाके सब लोग सॉन्ग सीखा है। ये बात सही है, जो आपकी गांव घर में जो गीत गाते हैं ना आप लोग, वही गीत को सब सिंगर लोग बना रहे हैं आजकल। ए चाची सब खातिर ताली बजाते देख बार। हमारा आईडी हाँ तो सब लोग सुन लीजिए, Pallavi Jha official, Instagram, YouTube आ फेसबुक पर दूगो हो, एगो पल्लवी झा, एगो पल्लवी झा ऑफिशियल। ओरिजिनल हो ना, देख ली। हाँ हाँ तब यहाँ हो। आ चलिए कहेंगे कि पल्लवी के मिले सखी, ए भैया तनी रुका, कि पल्लवी के मिले सखी अरे जनता के प्यार गे। अरे तोर सैया चला हर कार बोल रहोगे। ए रुको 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 रुको, तोहनी सब के की टमाटर नियर ना होके तो मुंह सुखौता नियर कहे बना के। सेब जैसा है टमाटर, कौन पूछता है? एगो तो ई रंग खड़ा छ, ठंडा लग रहा है, खूब ज्यादा लग रहा है एकदम, देखो लग रहा है जैकेटवा लेके भाग जाते। ठंडा सही में लग रहा है तो डांस कीजिए ना, गर्मी आएगी, वहीं से डांस करो। अब बगल वाला चाचो डांस अरे करो भाई थोड़ा सा, हाँ होना हो गमछा वाला, हाँ देखो एगो पगड़ी वाला बाबो छे, तोरे कहै छौ हिने हुने की देखै छौ। हाँ आ कहेंगे मिल के कि पल्लवी के मिले सखी अरे गुड्डू के प्यार गे। हमर दूल्हा कैसन हो? चोरे नियर मिल तो लागो। आ कहबो टमाटर जैसन गाल लाल लाल है हमर दुल्हा कमाल है। टमाटर जैसन गाल लाल लाल है हमर दुल्हा कमाल। अरे की हम बताइयो सखी किया बाग प्यार गे, की हम बताइयो सखी पिया बाग हाल गे। लागो हो उतना पड़ी झकास गे, टमाटर जैसन, टमाटर जैसन, टमाटर जैसन। ई चाचा लगे है, रुको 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 चाचा, तोर बियाह भेलो? फिर भी इतना खुश की रंग छौ। ए ई चाचा के रिदम में डांस कर, चाचा बड़े बढ़िया डांस करो। चला चाचा। हाँ टमाटर जैसन, टमाटर जैसन, टमाटर जैसन गाल लाल लाल है, मेरा दुल्हा कमाल। टमाटर जैसन गाल लाल लाल है, मेरा दुल्हा कमाल है। टमाटर जैसन गाल लाल लाल है, मेरा दुल्हा कमाल है। टमाटर जैसन गाल लाल लाल है, मेरा दुल्हा कमाल है। टमाटर जैसन गाल लाल लाल है, मेरा दुल्हा कमाल है। क्या बात है, एक बार जोरदार ताली होना चाहिए पल्लवी जी के लिए। कि देखो के तू निमनली हो, हमरा लागत है भले लगी दाम हो, आ फोटो पहले भेजी हो ए विधाता बोली राम हो। बहुत अच्छा साउंड है भैया आपका, बहुत बढ़िया साउंड है। ऐसे बजाते रहेंगे तो निहाल एक महीना गाते रह जाएगा। बहुत बढ़िया से दिनेश रिखिया देवगढ़, वाह एक नंबर। आओ कि देखो के तू निमनली हो, मजा आइल हो तनी ताली बजाओ लो। आज आप लोग को अच्छा लगा है, तनी ताली बजा दीजिए आप लोग। वाह आप एक बोले हम तू देखल रहा भैया, तने हम किनारे गलो त तहलो मुर्की मार लो पागल कहीं के। आप इधर मुर्की मारो, तुम बीच में मारो, हाँ चारों तरफ तुम घूम फिर के मारो, आ तुम इधर भैया लोग के पास मारो, आ हम और इधर पलवी यहाँ रह आ जाओ। कि देखो के तू निमनली, हेलो, बहुत निमन, बहुत बढ़िया। आ सबके अच्छा रुक जा रुक जा रुक जा। आइए एक गाना अभी बहुत वायरल चल रहा है, धोके हम के कोरवा आज भोरवा कोइल रह जाऊ, ओहो गोड़वा में गोड़वा धोके भोरवा कोइल रह जाऊ। आओ थोड़ा आगे आओ तुम लोग भी आओ, इधर इधर भी आओ, सुन इधर आओ, पलवी जी इधर आ जाइए, आगे जाओ आगे जाओ। देखो ये जाड़ा का गाना है ना भैया, ये गाना मेरा भी अभी आया है कि मोरा जाड़ा में जवानी कठुआ ता भातार घरे आइब की ना हो। मैं उसको गाऊंगा लेकिन ये हम लोग ये गाना करेंगे उसके बाद कि धोके हम के कोरबा आरे अन्हारबा कोइल रह जाबू, कि गोड़बा में गोड़बा धोके, गोड़बा में गोड़बा धोके भोरबा कोइल रह जाबू। गोरा कैला हो राजा, गोड़बा में गोड़बा धोके भोरबा कोइल रह जाबू। देखिए आज हम लोग के साथ जो सजिंदा संगीत संगत कर रहे हैं, बहुत विद्वान है, लोगों को मैं देखते रहता हूँ भैया, सबको मैं देखता हूँ। इसको थोड़ा धोबियावा पैटर्न में बजाइए, क्योंकि इन लोगों को मैं हमेशा सुनता हूँ, बहुत अच्छे आप लोग। गौरव जी से तो मैं कई बार मिल चुका हूँ, भैया से भी कई बार मिला हूँ, आपसे तो मिला हूँ ना भैया। धोके हम के कोरवा हो, अरे अन्हारवा कोइला ये रह जाबू, गोड़वा में गोड़वा धोके, गोड़वा में गोड़वा धोके, भोरवा कोइला ये रह जाबू। गोड़वा धोके भोरवा कैला राजबू। रात भर सैया हमर बढ़े टेम्परेचर, रात भर सैया हमर बढ़े टेम्परेचर, तू धरावेला थ्रेसर, तू धरावेला थ्रेसर। गोड़वा में गोड़वा धोके, गोड़वा में गोड़वा धोके, भोरवा कैला ये राजाऊ। थोड़ा सा किनारे हटो। अभी एक गोलू राजा जी का एक गाना है, बहुत अभी वायरल चलता है। अच्छा कौन सा? आए बिना बोलले तू खेला तू खेल गइला, आ बिना आर्डर के बार्डर तू हेल गइला। अरे जी ये इसमें मुर्गी का भाव हम लोग को दिखाना है भैया, है ना भैया? थोड़ा सा आप लोग सपोर्ट कर देंगे तो हो जाएगा। बिना बोलले तू खेला के खेल गइला, आ बिना आर्डर के बार्डर तू हेल गइला। आज मुर्गी वाला कपड़ा नहीं पहना था। अच्छा ऐसे ही, अच्छा हल्का सा ही देख लिया जाए। हाँ और क्या भैया, आइए तो। बिना बोलले तू खेला के खेल गइला, अच्छा अच्छा फिर से सुनो। हाँ थोड़ा सा प्यारा वाला, ये थोड़ा सा अलग है। बिना बोलले ही खेला तू खेल गइला, बिना आर्डर के बार्डर ही हेल गइला। बिना बोलले तू खेला के खेल गइला, बिना ऑर्डर के बार्डर तू हेल गइला। ये गाना पलवी को आता नहीं, रुको मैं इसका गाना गाता हूँ। रुको रुको इसका वाला गाना गाऊंगा कि यावतर कोई के नौकरिया, अच्छा के की न लिहा तू बजरिया, कुसुम सड़िया राजा जी बेलाउज एगो करिया राजा जी। अब तर कोई के नौकरिया, अब तर कोई के नौकरिया, जाके की न लिहा तू बजरिया, कुसुम सड़िया राजा बेलाउज एगो करिया राजा जी। इस वाले में तुम मुर्गी मार लोगी, है ना भैया? हाँ। कि देखो के तू नी मनली हो, हमरा लागत भले लगी दाम हो, आ फोटो पहले भेजी हो, ए विधाता बोली राम हो। बहुत अच्छा साउंड है भैया आपका, बहुत बढ़िया साउंड है। ऐसे बजाते रहेंगे तो निहाल एक महीना गाते रह जाएगा। बहुत बढ़िया से दिनेश रिखिया देवगढ़, वाह एक नंबर। आओ कि देखो के तू नी मनली हो, मजा आइल हो तनी ताली बजाओ लो। आज आप लोग को अच्छा लगा है, तनी ताली बजा दिया आप लोग। वाह, अब एक बोले हम तू देखल रहा भैया, तनी हम किनारे गलो त तोहलो मुर्की मारलो पागल कहीं के। आप इधर मुर्की मारो, तुम बीच में मारो, हाँ चारों तरफ तुम घूम फिर के मारो, आ तुम इधर भैया लोग के पास मारो, आ हम और इधर पलवी यहाँ रह आ जाओ कि देख के तू मनली। हेलो, बहुत निमन, बहुत बढ़िया। आ सबके